सिंध वासियों के लिए खुशखबरी है। अज इन वीडियो में तव्हांखे ॿुधाईंदा त गर्मी का सतायल जेके सिंध वासी आहिनि प्री मॉनसून जूं बरसातूं सिंध में कॾहिं वसंदियूं। प्री मॉनसून मतलब सावणी जो पहिरियों वसकारो सिंध में कॾहिं थींदो ऐं पूरी सिंध में कॾहिं सावणी जा वसकारा जेके आहिनि शुरू थींदा, कॾहिं सिस्टम हिकु ईंदो जेको पूरी सिंध में सावणी जूं बरसातूं वसाईंदो, जंहिंखे असां प्री मॉनसून चवंदा आहियूं। त अॼु हिन वीडियो में मुकमल तव्हांखे मालूमात ॾींदासीं त कराची खां वठी कश्मीर ताईं, थरपर्कर खां वठी चोलिस्तान ताईं, जेका असांजी थरपर्कर आहे, अछड़ो थर आहे, कोहिस्तानी इलाइक़ा आहिनि, इहे सरसब थींदा। ऐं मुंहिंजी दुआ आहे त हिन मुहर्रम हराम जे महीने में अलाह साईं इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे सदके, करबला जे शहीदनि जे सदके असांजी सिंध जे मथां रहमत जा वसकारा वसाए। थरपर्कर, अछड़ो थर, कोहिस्तानी इलाइक़ा, चोलिस्तान, इहे सरसब थियनि। उहा बरसाति वसाए जेका असांजे लाइ, असांजे फसलनि जे लाइ फ़ाइदे वारी हुजे। ऐं दुआ कयां पियो, तव्हां बि आमीन कमेंट में लिखे छॾियो त अलाह साईं रहमत जी बरसाति वसाए असांजे सिंध जे मथां। दोस्तो, इन वीडियो में तव्हांखे ॿुधाईंदुसि त पहिरियों सिस्टम कॾहिं पियो अचे थरपर्कर में, उनखां पोइ सिंध जे बाक़ी इलाइक़नि में प्री मॉनसून जूं बरसातूं कॾहिं वसंदियूं। मुकमल मालूमात डिटेल सां तव्हांखे इन वीडियो ते ॿुधाईंदुसि, त वीडियो खे एंड ताईं, आख़िर ताईं ज़रूरु ॾिसो ऐं इन वीडियो खे वधि खां वधि शेयर कयो, जीअं थरपर्कर, अछड़ो थर, कोहिस्तानी इलाइक़ा, चोलिस्तानी आहे, जेके बरसाति लाइ दुआ घुरे रहिया आहिनि, उन्हनि ताईं ही मालूमात पहुची ऐं पंहिंजो कमुकार वक़्त खां अॻु में करे सघनि। दोस्तो, अचो त ॻाल्हि कयूं मौसम जे बारे में। सभ खां पहिरीं ॻाल्हि कंदासीं प्री मॉनसून जी बरसातुनि जे बारे में, त उनजो ई इंतज़ारु आहे पूरी सिंध वासियुनि खे। त पहिरियों सिस्टम अगरि ॾिठो वञे त जून जे आख़िरी ॾहाकनि में, मतिलबु आख़िरी जेके ॾींहं आहिनि 28, 29, 30, इन में प्री मॉनसून जूं कुझु हवाऊं थरपर्कर में अची सघनि थियूं। कुझु मॉडल आहिनि जेके इशारा ॾियनि पिया, छो त आख़िरी हफ़्ते में हिकु बाया बंगाल में लो प्रेशर ठहण जा चांस आहिनि। अगरि उहो लो प्रेशर ठही वियो, कामयाबु थी वियो, त प्री मॉनसून जी हवाऊं जेके हिन वक़्तु रुकिजी वियूं आहिनि, उन्हनि में तेज़ी ईंदी ऐं उमेदु आहे त आख़िरी ॾींहंनि में थरपर्कर में पहुची वञनि। मतिलबु त थरपर्कर जे कुझु इलाइक़नि में थी सघे हल्की फुल्की बरसाति नसीबु थिए। उनखां पोइ अगरि ॻाल्हि कयूं जुलाई जो पहिरियों ऐं जुलाई जे ॿिए हफ़्ते में, इंशाअल्लाह जुलाई जे पहिरीं हफ़्ते में पूरी थरपर्कर में प्री मॉनसून जूं बरसातूं वसंदियूं, उमेदु आहे। ऐं दुआ कयां पियो, तव्हां दुआ करे छॾियो ऐं हीअ जेका अपडेट बिल्कुलु सही वञे। थरपर्कर वारा जेके आहिनि, उनजी नज़र जेका आहे ओभर तरफ़ आहे। अलाह साईं उन्हनि जे मथां रहमत जा वसकारा वसाए। ऐं अगरि ॻाल्हि कयूं पूरी सिंध में प्री मॉनसून जा मतिलबु सिस्टम कॾहिं ईंदो आहे, उहो पूरी सिंध खे कॾहिं कवर कंदो, जुलाई जे पहिरीं हफ़्ते में पूरी सिंध में इम्कान नज़र अचनि पिया त हिकु सिस्टम आहे जेको मतिलबु पूरी सिंध में बरसातूं वसाए सघे थो सावणी जूं, प्री मॉनसून जो। उनखां पोइ अगरि ॻाल्हि कयूं त जुलाई जे ॿिए हफ़्ते में हिकु बहितरीनु सिस्टम नज़र अचे पियो, जंहिंमां उमेदु आहे त उन सिस्टम मां सिंध जे काफ़ी इलाइक़नि में वसकारा थींदा। बहरहाल तव्हांखे वक़्त बा वक़्तु उनजी मालूमात ॾींदासीं। असांजो जेको मक़सदु आहे साइंसी तौरु तरीक़े सां तव्हांखे मालूमात ॾियणु, मतिलबु जेके मॉडल आहिनि उहे चेक कंदा आहियूं, पर उहा ई मालूमात तव्हां ॿाहिरनि ताईं पहुचायूं था। असांजो जेको फ़र्ज़ु आहे सिंधी ज़बान ते तव्हांखे मालूमात ॾियणु आहे। त मुंहिंजो हिकिड़ो यूट्यूब चैनल बि आहे, जंहिंजी लिंक मूं डिस्क्रिप्शन ते ॾेई छॾी आहे, अगरि थी सघे त उन खे फॉलो करे छॾियो। त मुंहिंजो जेको मक़सदु आहे सिंधी ज़बान ते तव्हां ॿाहिरनि ताईं मालूमात पहुचाइणु आहे। त वधीक वसाइण या न वसाइण मुंहिंजे परवरदिगार जे हथ में आहे। बहरहाल मूं दुआ घुरी आहे, तव्हां आमीन करे छॾियो ऐं वीडियो खे शेयर कयो ऐं लाइक कयो। महिरबानी कुर्ब। कमेंट तव्हां कंदा रहिजो, कमेंट तव्हां कंदा आहियो, इहो असांजे लाइ हौसला अफ़ज़ाई आहे। महिरबानी।